मोअज़्ज़िज़ ख़वातीन व हज़रात, आज मेरे लिए ये इंतहाई खुशी की बात है कि सिर्फ सिंध धरती से मोहब्बत नहीं, उसकी खातिर अमलन खून देने वाला मुजाहिद, सिर्फ खाली खून देने वाला नहीं, जेल की सऊबतें बर्दाश्त करने वाला और जिला वतनी की कर्बनाक जिंदगी गुजारने वाला, अपनी जिंदगी के ऐशो इशरत के अय्याम को कौम और सिंध के लिए वक्फ करने वाला फलसफी, शायर, अदीब, डॉक्टर सफदर बरकी मेरे साथ आपके सामने मौजूद है। अस्सलामु अलैकुम। मैं माइक इस अजीम शख्सियत के हवाले करता हूं। सही में मैं अदना सा आदमी हूं। थैंक यू। आप सबसे पहले अल्ताफ हुसैन भाई का शुक्रगुजार हूं कि उन्होंने मुझे ये मौका फराहम किया कि मैं भी उनके साथ बैठ के इस कार खैर में शामिल हूं। यकीन जानिए कि इस पुरजोश खिताबत और इनके अल्फाज और जुमलों को सुनने के बाद कुछ बचता नहीं है कि जिस पे बात की जाए। और जो इज्जत मोहब्बत इन्होंने दी है उसके लिए मैं इनका पर्सनली शुक्रगुजार हूं। और जो इन्होंने सिंध की आजादी का बेड़ा उठाया है और उसको लोगों को दावत दे रहे हैं, दावत इश्क है ये दावत इश्क है। इस इश्क के मेराज को हासिल करने के लिए जो मेला लगा रहे हैं उनको मैं सिर्फ अपनी तरफ से नहीं, तमाम आशिकान सैयद रहबर आजम साईं जीएम सैयद के आशिकों की तरफ से और सिंध वतन को मां समझने वाले उनके आशिकों और मजनुओं की तरफ से सलाम करता हूं सर। बड़ी नवाज़िश। मैं बड़ी कोई आज तकरीर नहीं करूंगा क्योंकि बड़े भाई ने बहुत कुछ कह दिया है और मैं किस्सा मुख्तसर करूंगा। मुझा प्यारा भाइरो, मुझू भेनरूं, मुझा दोस्तों, साथियों, वडड़ो, नंढड़ो, बचड़ो, जिए सिंधु देश, जिए साईं जीएम से। ये सिंध सदा जी। उर्दू और सिंधी में मिक्स करूंगा ताकि मेरे उर्दू आप सिंधी में करें। नहीं साईं, भले हम समझते हैं सिंधी। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। मां अज मूंखे कुछ अर्सो पहिरियों, 2-3 हफ़्ता पहिरियों, शायदि हिन ॻाल्हि खे महीनो थियो आहे, अल्ताफ भाई जी पहिरियों दफ़ो तकरीर आई सिंध जी यूनिटी ते ऐं सिंध जी आज़ादी ते, साईं जीएम से जे फिक्र ते। मां तमामु घणो, साईं खे बि ख़बर आहे, मां तमामु घणो क्रिटिक रहियो आहियां एमक्यूएम ते या अल्ताफ भाई ते भी कड़ी कड़ी, लेकिन पहिरें ॾींहं को जेके भी साईं जीएम सैद जा सच्चा आशिक फॉलोअर आहिनि साईं जीएम सैद जा, उहे साईं जीएम सैद जे फिक्र आज़ादी में जीअं ईमान रखनि था, साईं जे ई फ़लसफ़े ऐं तालीमात मुताबिक़ उहे उर्दू आबादी ऐं सिंधी आबादी जी यकजहती ऐं हिकु हुजण में भी ईमान था रखनि। छो त असां 2 भाइर 2 भेनर आहियूं, हिकिड़ी धरती जा ॿार आहियूं। मां इन में या साईं जीएम सैद, मुंहिंजे रहबर मोहतरम अब्दुल वाहिद आरिसर साहब, शहीद मोहतरम बशीर खान कुरैशी साहब ऐं सिंध में जेके भी नौजवान वेठा आहिनि, जेके खुलियल दिल जा आहिनि,
जिन जूं अखियूं खुलियल आहिनि, जिन खे सम्झ आहे, जिन साईं खे सम्झो ऐं पढ़ियो आहे, या जेके साईं जा असां बि रहिया आहिनि, जिन साईं खे ॾिठो, वेझो महसूस कयो, उनखे ॿुधो, उन्हनि खे इहा ख़बर हूंदी त साईं जेएम सैयद हर दौर में हमेशह इहा असांखे तलकीन कई, इहा असांखे हिदायत कई त बाबा ही तव्हांखे सिंध जी आज़ादी जी राह में वॾी जेकी रुकावट आहे तव्हांजो निफ़ाक़, ऐं इहो निफ़ाक़ पंजाब ॼाणी वाणी पैदा कयो आहे। इहो को हिकिड़े ॾींहं में न थियो आहे, हिकिड़ो प्री प्लान करे सिंध जी वहदत खे टोड़ण जे लाइ, सिंध जी सियासत खे, उन जी यकजहती खे टोड़ण जे लाइ असांखे इन्हनि बॉक्सिस में हिकिड़ा ख़ुदि साख्ता बॉक्सिस ठाहे उन में बंदि कयो वियो आहे। हाणे ॾिसो केॾी मज़ेदार ॻाल्हि आहे, मां तव्हांखे मुख़्तसरन 2-3 मज़ेदार ॻाल्हि ॿुधाईंदुमि त साईं जॾहिं मूंखे उहो मां साईं जो ख़िताब ॿुधो त मुंहिंजो कॾहिं बि राब्तो न हुयो, यकीन ॼाणियो त 25-30 सालनि में मुंहिंजो अल्ताफ़ भाई सां को राब्तो न हुयो। अल्ताफ़ भाई सां मुख़्तसरन मुलाक़ातूं उहे हैदर मंज़िल ते या जेल ते थियूं हुयूं, जॾहिं ही बि जेल में हुया, असांजा साथी बि जेल में हुया मुलाक़ातुनि जे दौरान। उन खां पोइ को बि राब्तो न हुयो। अचानक मूं हीउ ख़िताब ॿुधो, मुंहिंजी गैरत, मुंहिंजी सिंध सां इश्क, मुंहिंजी मोहबत मूंखे मजबूर कयो त मां इन जी हिमायत कयां। मूं जीअं ई उन जी हिमायत कई, अल्ताफ़ भाई मूंसां कॉन्टेक्ट कयो, किथों नंबर वरितई, खातो वरितई, ॻोल्हे हथ कयईं, लखा फ्रीन अथसि। हिन माण्हू मूंसां राब्तो कयो ऐं मूं जहिड़नि ॿियनि सॼी क़यादतुनि सां, मां फ़िलहाल नाला नथो खणां, पर सिंध जी समूरी क़यादतुनि सां, दानिश्वरनि सां हिन राब्तो कयो ऐं चयो त बाबा हे ख़ैर जो कमु आहे, असां मां कोई बि अकेलो माण्हू इहो कमु नथो करे सघे, अचो गॾिजी वेहूं, सिंध जी आज़ादी जी ॻाल्हि कयूं, बाक़ी जेके नंढा नंढा मसइला इहे पाणे सफ़र में तय थी वेंदा, जेकी हक़ीक़त आहे। ही ॾिसो, सिंध 7000 सालनि खां उते आहे, भला इन्हनि 7000 सालनि में ग्रीक्स आया, फारस वारा आया, ईरान वारा आया, पठान आया, मुगल आया, अरगोन आया, अरब आया, ये नस्लूं आयूं, विड़ियूं, सिंध खे हिकिड़नि फतह करण जी कोशिश कई। उन्हनि जी कोशिश इहा हुई त सिंध खे फतह करे हड़प कयूं, पर थियो इहो त एॾिन वॾनि काउनि जे बावजूद सिंध पंहिंजो पाण खे आज़ाद कंदी आई। जेके मुनहरिफ थिया उहे हलिया विया, जेके सिंध जा पुट थिया उन्हनि खे सिंध पंहिंजी छाती ते पनाह ॾिनी। अॼु बि सिंध में भई असां सिंधी माण्हू थोरो ही एहतियात सां सोचो, नौजवानो सोचो, ही माण्हू कल्ह खां वठी मूंखे बि गारगंद जो सिलसिलो शुरू थी वियो आहे, मूंखे परवाह न आहे, सोचो, पर ही ॻाल्हि सोचो, हे मां तव्हांखे ॿुधायां थो त सिंधी क़ौम में अॼु ॾींहं ताईं असां सिंधी पाण में भला ॼामोट, समाट, बलोच, सैयद, राजपूत नस्ल, इहे सभु नस्लुनि जा ज़िक्र आहिनि न आहिनि? अॼु ॾींहं ताईं कची पिंडी, पकी पिंडी, अॼु ॾींहं ताईं ही शेख आहे, ही मेमण आहे, अॼु ॾींहं ताईं जेको आहे ही उतरादी आहे, लाड़ी आहे, इहे तज़ादात असांजे अंदरि आहिनि। ईअं ई सम्झो त हिकिड़ो वॾो मुहाजिर नस्ल बि आयो आहे हिते, जीअं मुंहिंजी सरकी ज़ात आहे, ईअं ॿियनि जूं ज़ातियूं आहिनि, ईअं ई मुहाजिरनि में के ज़ैती आहिनि, के नकवी आहिनि, के कुरैशी आहिनि, के कीअं आहिनि, ऐं इहो क़ौमूं के हिकिड़े ॾींहं में नथियूं ठहनि, न ई को हिकिड़ो फेस उन्हनि जो थिए थो। छा 5000-7000 साल अॻे मोहन जे दड़े जी महल, उहा अज़ीम शान सिंधी क़ौम हिन क़िस्म जी हुई? उन में इहे मिलावटूं थियल हुयूं जेके असांजी नस्लुनि अची हिन में शामिल थी कयूं आहिनि? न, ही नओं शेप वठंदियूं थियूं वञनि शयूं जेके आहिनि। उन जे करे नेशन बिल्डिंग जे लाइ असांखे इन पाण खे ओपन माइंडेड रखणो पवंदो। भई असां अमेरिका अचूं था, असांजा ॿार अमेरिका में मिसाली तौर ते ॼमनि था, जर्मनी में ॼमनि था, USA में, इन में बर्तानिया में, उहे कीअं अची उहे मक़ामी लैंग्वेजिस बि सिखनि था, उते ई वधनि था, प्राउडली जेको आहे उते मर्ज थियनि था, ऐं हू माण्हू असांखे कीअं क़बूल कनि था, लोकल माण्हू, त असांखे बि उहा वुसत, उहा
खुलियल ज़हनी असांखे पाण खे तासुबनि को पाक करणो पवंदो। मां दिलि सां थो चवां त मां कॾहिं बि रेसिस्ट न आहियां रहियो। मूंखे मुंहिंजी तरबियत इहा न आहे। साईं जीएम सैयद रेसिस्ट न हुयो। साईं जीएम सैयद जेको आहे मॉडर्न सिंध जी खे बिल्ड करण जे लाइ इंक्लूसिव पॉलिटिक्स कंदो हुयो। साईं जीएम सैयद जे हूंदे असां वटि केॾा उर्दू स्पीकिंग जेके जीएसएन जा मेंबर हुया। अल्ताफ भाई ईंदो वेंदो हुयो, बशीर खान आरीसर साहब, पुराणी सॼी जेकी आहे क़यादत इन्हनि जे प्रोग्रामनि में ईंदी वेंदी रही हुई। ऐं उन वक़्तु त मुतहदा क़ौमी मूवमेंट बि न हुई, उन वक़्तु मुहाजिर क़ौमी मूवमेंट हुई, पोइ मुतहदा क़ौमी मूवमेंट थी। ऐं हाणे जॾहिं उहो मुतहदा क़ौमी मूवमेंट को बि अॻिते जेको आहे सिंधू देश जी ॻाल्हि थो करे त हाणे साईं सफ़दर सरकी बि गद्दार, हाणे फलाणो बि गद्दार, हो बि गद्दार। अरे बाबा मूंखे सम्झायो त सही, भला जेको आहे जेको माण्हू चवे थो त फौज निकिरे सिंध मां, सिंध जा वसीला सिंधियुनि खे मिलनि, सिंध हिकिड़ी आज़ाद अज़ीमुशान जेको आहे आज़ादी वठे आज़ाद ममलकत तो हो थिए, छो जेको आहे उन खां इनकारी आहियो। ऐं मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि ॿुधायां थो त हिकिड़ी साज़िश थी रही आहे, तमामु घणी वॾी साज़िश। ब्रिटिश जॾहिं इंडिया खे डिवाइड करण जो सोचो, तव्हां सोचो त अक्सरियती जेको बंगाल हुयो, बंगाल में अक्सरियती मुसलमाननि जी पॉपुलेशन हुई ऐं पंजाब में अक्सरियती हिंदू ऐं सिखनि जी पॉपुलेशन हुई। पर ॾिसो केॾो चालाकी सां, छो जो उन्हनि खे हिकिड़ो पंहिंजे इंट्रेस्ट जे लाइ हिकिड़ो कंट्री बर्तानिया खे ठाहिणो हुयो, त हुननि चयो उन साइमन कमीशन ऐं ॿियनि कमीशन उहे पेपर्स हिते ब्रिटिश लाइब्रेरी में पिया आहिनि, हर कोई पढ़ी सघे थो। उन वक़्त जे एडीसी जा पेपर्स पिया आहिनि, जेकी करस्पॉन्डेंस थी आहे, उन ते हेॾा सारा बुक्स लिखियल आहिनि। तव्हां उन्हनि खे खणी ॾिसो त चवनि था त बंगाल छो वञे, जेको आहे बंगाल वञे हिंदुस्तान ॾे, होॾे न वञे, छो जो अक्सरियत मुसलमाननि जी हुई त मुसलमाननि ॾे वञणु खपे हा। ऐं हेॾे पंजाब जेको आहे अक्सरियत हिंदुनि ऐं सिखनि जी आहे, त उनखे चवनि था यार उनके पास तो कोई दे सपोज टू हैव वन ऑफ दी बिगर सिटी, दे डोंट हैव। छो त पंजाब इन हर दौर में पंजाब इहा ई फौज, पाकिस्तानी फौज का हिननि पाण न ठाही, उहा बर्तानिया जी ठहियल हुई। आईएसआई हिननि पाण न ठाही, बर्तानिया जी ठहियल आईएसआई हुई, त उनजे करे उन जी ही कंटिन्यूएशन आहे। मां अचां थो उन दौर में इन सॼे प्रोसेस खे करण जे लाइ वॾे में वॾो कत्लेआम ऐं नफ़रत जो ॿिज जेको विधो वियो उहो बंगाल में ऐं पंजाब में, ऐं उन्ही को भी 10 साल लगे वडे में वडा फसादात मेरठ में कया गया। साईं एक इजाजत चाहूंगा, एक लफ्ज कह दूं? बिल्कुल बिल्कुल। साईं जो बता रहे हैं आईएसआई का और बर्तानिया का, सिर्फ मैं स्टूडेंट्स के लिए कहता हूं, आप लिखिए 1948 लिख लीजिए आप। 48 में आप देख लीजिए, आप कहिए व्हेन आईएसआई वाज फॉर्म्ड एंड हु फॉर्म्ड इट, ये सवाल डालिए गूगल में, आपको जवाब आ जाएगा। सॉरी मादरत। नहीं सही। अब मैं जरा थोड़ा अपने उर्दू बोलने वाले बहन भाइयों बुजुर्गों, जो ये नौजवान नस्ल बैठी है हमारी, मैं उर्दू बोल रहा हूं भाई, सही बोल रहा हूं? बिल्कुल सिंधी हमसे अच्छी बोल रहे हो। देखें, मैं आपको बताता हूं कि हमारे दिलों में कोई नफरत, कोई तासुब नहीं है। यकीनन कुछ छोटे जहन वाले, साजिशी जहन वाले और आईएसआई के पेरोल पे, एस्टेब्लिशमेंट के पेरोल पे चलने वाले सिंधी हैं जो नफरत का बीज बो रहे हैं, महाजरों में भी हैं, और 99% सिंधी तासुब से खाली हैं। वो कहते हैं कि भाई ये हमारे भाई हैं,
یہ ہماری بہنیں ہیں, وہ آپس میں رشتہ داریاں کرتے ہیں. ہم میرے بچے بھائی, ان کو اردو آتی ہے, ان کو سندھی آتی ہے, وہ انگریزی میں بات کرتے ہیں, ہم ان کو اسپینش اور فرینچ سکھا رہے ہیں, اور ہمارے آدھے گھر میں بلوچی بولی جاتی ہے. تو زبانیں تو جتنی آئیں اتنا اچھا ہے, جتنی سیکھیں اتنا اچھا ہے. بچوں کو جتنی زبانیں آنی چاہیے, اس سے تو نالج بڑھتی ہے, آدمی کی کانفیڈنس بڑھتا ہے, آدمی میں زیادہ پاور آتی ہے. میں آپ کو بتاؤں کہ جس طریقے سے اس دور میں مسلمان کے گھر میں اور مسجد میں سور کاٹ کے پھینک رہے تھے, اور ہندو کے گھر میں گائے کاٹ کے پھینک رہے تھے, اور انسانوں نے انسانوں کو کاٹنا شروع کر دیا اس بہکاوے میں, یہی چیز اب سندھیوں سے کروائیں گے کہ اردو اسپیکنگ کے خلاف, مہاجروں کے خلاف ایسی زبان یوز کرو کہ جذبات بھڑکیں اور ایسا کلیش والا ماحول پیدا کرے. اسی طریقے سے اب دیکھیں, یہ تو عجیب مذاق ہے کہ جس نے یہ پوری تحریک کھڑی کی, جس نے یہ پورا ماحول بنایا, آپ لوگوں کو یونائٹ کیا, اس سے بھی بڑے دعوے دار پیدا ہو گئے ہیں. وہ واشنگٹن ڈی سی میں, کیا نام ہے اس کا, واسع جلیل اور ندیم نصرت. یہ میں بتاتا ہوں, بھائی نہیں بتایا, میں بتا, ندیم نصرت اور واسع جلیل چلے ہیں کیا کرنے بھائی, ان کو الگ وہ فری کراچی موومنٹ چلانے نکلے ہیں یہ دو بندے. میں آپ کو بتاتا ہوں, واسع جلیل اس کے ساتھ ساتھ اور یہ ندیم نصرت کان کھول کے سن لے کہ سندھ کوئی کیک نہیں ہے کہ جس کا پیس کاٹ کے کوئی کھا لے. 7,000 سالوں سے سندھ سروائیو کرتی آئی ہے. اتنے بڑے بڑے جابر, قاتل, رہزن قومیں آئیں, سندھ نے سروائیو کیا. اور اب میں بتاتا ہوں آپ سب نوجوانوں کو, سازش کو سمجھیں کہ الطاف حسین غلط ہے, ہاں, لیکن ندیم نصرت جو بالکل توڑ کے الگ کر رہا ہے وہ صحیح ہے. یعنی اسٹیبلشمنٹ کے سامنے, ISI کے سامنے وہ صحیح ہے جو ملک سے ہی توڑ کے وہ فری کراچی کر رہا ہے. یعنی اس کے لیے پروپیگنڈا نہیں ہے, اس کو مال بھی دے رہے ہیں, ISI آگے بھی کر رہی ہے, اس کو سپورٹ بھی کر رہی ہے. دوسرا وہ دوست ہمارے بیٹھے ہوئے ہیں اندر کراچی کے اندر, مہاجر کے نام پہ ککھ پتی سے کروڑ پتی بن گئے, اور کچھ تو ارب پتی بن گئے. ککھ پتی سے کروڑ پتی آپ نے دیکھا سائیکلوں پہ. بھائی میں پڑھتا تھا ادھر SMC میں رہتا تھا, میں پلا پڑا کراچی میں ہوں, میرا گھر کراچی میں تھا ایک. تو میں آپ کو بتاتا ہوں جن لوگوں کو میں نے اپنی ان گناہگار آنکھوں سے دیکھا, وہ سائیکلوں پہ چلتے تھے, 50 پہ چلتے تھے, موٹر سائیکلوں پہ چلتے تھے. آپ قسم اٹھا کے کہو وہ لینڈ کروزروں میں, ڈیفینس کے بنگلوں میں, بحریہ کے بنگلوں میں نہیں رہ رہے, ارب پتی نہیں ہے, لندن میں, اور انہوں نے جائیدادیں نہیں بنائی امریکہ میں. آئے میں دکھاتا ہوں ان لوگوں نے کتنی جائیدادیں بنائی ہیں. ملیشیا میں بڑے بڑے ہوٹل, دبئی میں بڑے بڑے ہوٹل نہیں لیے. اب وہ مہاجر ہیں, وہ سچے ہیں, اور یہ جھوٹا ہے. یعنی مذاق دیکھیں ہسٹری کا کہ وہ سچے ہو گئے, کیونکہ اظہار الحسن اور یہ سب مہاجر, ہم مہاجر ایسے, ہم مہاجر ویسے. بھائی آپ لوگوں کو اگر اتنی غیرت ہے, ندیم نصرت اور میرے اظہار الحسن اور دوسرے بھائیوں, اگر آپ کو اتنی غیرت ہے تو چلو میں بھی آپ کے ساتھ ہو جاؤں گا. آپ سب سے پہلے تو یہ کہو کہ جنہوں نے آپ کے لوگ اٹھائے ہیں, رینجرز نے, فوج نے, وہ فوج اور رینجرز نکلے سندھ سے, کراچی سے نکلے. چلو کراچی کی بات کر رہا ہوں, چھوڑے سندھ کو, کراچی کی بات کر رہا ہوں. اور دوسرے نمبر پہ بھائی کراچی بولتے ہو اتنا پیسہ, یہ ہمارے اس پہ میں آؤں گا, زرداری صاحب. دیکھیں مہاجر کو کیسے وہ یوز کر رہے ہیں, ورڈ کو, مہاجر کو, سندھی کاٹ ڈالیں گے, سندھی نفرت کرتے ہیں, سندھی آپ کو یہ کر دیں گے. آپ کو ڈرا کے ایک جگہ جمع کر کے, اور وہ سندھ کی اصل قوت, آزادی والی قوت, آپ کے اصل لیڈر اور آپ کے اصل لیڈر کے ساتھ جو بیٹھے ہیں ان کے خلاف ایسا استعمال کر رہی. وہ ملینئر بن جائیں, بلینئر بن جائیں, وہ پتہ نہیں کیا کیا چیزیں کرے, وہ اوکے ہے. اب میں اپیل کرتا ہوں اظہار الحسن سے اور یہ بہادر آباد والی MQM سے, بھائی غیرت کریں, میں بھی آپ کے ساتھ ہوں گا.
اور نصرت ندیم سے غیرت کرو, پریس کانفرنس کرو کہ یہ فوج آج ہی نکلے, ہمارے لوگ واپس کرو جتنے بھی اٹھائے گئے ہیں کراچی کے. میں صرف اردو بولنے کے لیے والوں کے لیے کہہ رہا ہوں, جن کو مہاجر کہا جاتا ہے ان کے لیے کہہ رہا ہوں. بھائی یہ کراچی کی زمین تھی, یہ ملیر ضلع کراچی میں ہے نا, کراچی کی زمینیں وہ پورے کی پوری بحریہ کے ذریعے نواب شاہ تک زرداری نے, پیپلز پارٹی نے بیچی. اس کے بعد کیا ہوا؟ اس کے بعد اب یہ کورٹ میں مقدمہ چلا. یہ کھیل دیکھو کیا ہے, کھیل دیکھو. مقدمہ چلتا ہے بھائی, مقدمہ چلتا ہے, اس پہ 450 ارب کا فائن ہوتا ہے کہ بھائی 450 ارب آپ بھریں گے زمین کے. اس کو لندن میں ادھر پکڑتے ہیں, وہ الگ مقدمہ ہے فراڈ کا, ہاں جی ٹیکس کا. اس کو ادھر پکڑتے ہیں, اس پہ 150 ارب کا فائن ہوتا ہے. اب فوج کیا کرتی ہے, باجوہ بھاگتا ہے ادھر آتا ہے, اس کی جان چھڑا کے کہتے ہیں بھائی یہ 200 ارب روپے تو ہمیں اس میں سے کاٹ کے ملے. چلو ملے, لیکن دیتے کس کو ہیں؟ زمینیں کس کی؟ سندھ کی. زمینیں کس کی؟ ملیر ضلع کی. زمینیں کس کی؟ کراچی کی. ہاں وہ پیسے وری 450 ارب سندھ کو نہیں, وہ وری وفاق کو جائیں گے. کیوں؟ تمہارے باپ کی زمین ہے. سندھ کسی کے باپ کا ہے؟ نبی نصرت بولو بہادر آواز لو 450 ارب سارے کے سارے کراچی پہ خرچ کرو, یا 250 ارب کراچی پہ خرچ کرو, باقی 200 ارب دوسرے ضلعوں کو, سب ضلعوں کے سیوریج سسٹم, پانی کے سسٹم, اس کو بیٹر کیا جائے, ایجوکیشن کو بیٹر کیا جائے. کیوں پنجاب کو جائے بھائی پہ؟ یہ تو وہ ہوا یار, سندھی میں کہنا ہے, سندھی میں ایک چونیا جہان خان والو فیصلو سمجھی گیا ہوں. اردو بولنے والے بھائیوں کو بتاتا ہوں کہ کوئی آدمی ریپ کرے, کسی کو انوسینٹ کو ریپ کرے, پھر فیصلہ بھی اس ریپسٹ کے پاس جائے. یعنی تو ہمارے پیسے, ہماری زمین اور ہمارے خلاف کورٹوں سے لے کے اب وہ وفاق میں جائے. کیوں بھائی؟ سندھ تمہارے باپ کا ہے. اور اب دیکھیں, اور پیپلز پارٹی والے, یار پیپلز پارٹی والن کے ماں ہاتھ جوڑے تو چواں, زرداری صاحب سندھ وکڑی, زرداری صاحب سڄی سندھ بحریہ جے نالے تے سندھ میں हेॾी ساری کالونائزیشن کرائی, हेॾी ساری जेको आहे सेल कई, छा मिलियसि? न इज़त मिलियसि न पैसो. ऐं सिंध गवर्नमेंट जो उहो पैसो वफ़ाक़ ॾे हलियो वियो. ऐं तव्हां को ब्लैकमेल करे सिंधियुनि को ज़रदारी जी गवर्नमेंट में ASF कॉलोनी, एयरफोर्स सोसाइटी, ASF सोसाइटी, नेवी सोसाइटी, डिफेंस हाउसिंग सोसाइटी, कराची से लेकर हैदराबाद तक ये फौजियों की डिफेंस सोसाइटियां, पूरा आप हाईवे देख लो. क्यों भाई? इधर अमेरिका में, यूरोप में, यूके में कहीं भी फौजियों को, रिटायर्ड फौजियों को जमीनें मिलती हैं, बंगले मिलते हैं? ये कौन सा मुल्क है? एक तरफ कहते हो गरीब मुल्क है, फौजियों के इतने ठाठ, और मेरी लैंड पे क्यों? हमारी सिंध पे. मैं ये उर्दू बोलने वालों को भी बोल रहा हूं, सिंधियों को भी. आप देखें डिफेंस सोसाइटी कराची से शुरू होती है, हैदराबाद तक पहुंच गई. तो मेरे भाई इस तरफ वरी जो सिंधी हैं, इस तरफ वो वरी क्या कहते हैं? सिंधियुनि खे कीअं ड्रियाईंदा आहिनि? सिंधियुनि खे इहो ड्रियाईंदा आहिनि, मुहाजिर खाई वेंदा, मुहाजिर सिंध खे टुक टुक करे वेंदा, अली हीअं करे वेंदा, हीअं कंदा. उन्हनि खे भाव ॾेई पंहिंजे होल्ड में वठी, उन्हनि को वोट वठी, वरी फैसला वरी सिंध जे ख़िलाफ़, सिंधियुनि जे ख़िलाफ़. साॻी ॻाल्हि उते जेकी वेठी आहे सरकारी MQM, ऐं हो जेके सरकारी माण्हू वाशिंगटन DC में वेठा, मुहाजिर मुहाजिर मुहाजिर, और मुहाजिर का वोट लेके पैसा बना के मुहाजिर तो वही रह रहा है. मुझे बताओ यार, लालू खेत में कौन सी तब्दीली आ गई है? कौन से मुहाजिर की जिंदगी में तब्दीली आ गई है? हाँ, सारा माल बना के ये लोग खा गए, पी गए. हाँ, इस शख्स को धोखा देके इधर सब माल बनाने के लिए, सीटें लेने के लिए, MNA बनने के लिए, MPA बनने के लिए, हर चीज दुनिया की लज्जतें लेने के लिए इसके साथ थे. जब हक की बात आई, इम्तिहान की घड़ी आई, उसी लम्हे वो छोड़ के निकल गए पिछली गली से, और अपने शर्म को छुपाने के लिए, अपनी गद्दारी को छुपाने के लिए
غداروں کے ساتھ اور آقاؤں کے ساتھ کھڑے ہو گئے. میرے بھائیوں اور بہنوں، اس بات کو آپ سمجھو. اور یہ جن کو سول وار کرانا چاہ رہے ہیں، سندھی بھی بدھی چھڈن. اے مجھا اردو بولنے والے بھائی، میرے بہنیں، یہ نوجوان، خاص طور پہ یار نوجوان سمجھ لو یار، سول واروں میں کچھ نہیں بچتا. یقین جانے بھائی نے کیا زبردست بات کہی. نہ آپ ختم کر سکتے ہو سندھیوں کو، آپ سب سندھی ہو، لیکن نہ آپ اس نسل کو ختم کر سکتے ہو، نہ وہ آپ کی نسل کو کوئی بھی ختم نہیں کر سکتا. میں قسم اٹھا کے کہتا ہوں، جس کو دیکھنا ہے بیروت پہ BBC کی بیروت پہ پرانی فلمیں دیکھو. آپ کو پڑھنا ہے تو امریکن ہسٹری پڑھو. امریکہ کی آزادی کے ٹائم پہ صرف چند ہزار لوگ شہید ہوئے تھے یا مرے تھے، لیکن امریکن سول وار میں ایک ہی زبان بولتے تھے، ایک ہی طرح کی نسل تھی، ایک ہی طرح کا ریلیجن تھا، لیکن آپس میں الجھ پڑے. کنفیڈریٹ اسٹیٹس پہ 6 لاکھ سے زیادہ لوگ مرے. بالکل ٹھیک. اور کیا ملا؟ کچھ بھی نہیں ہوا. دونوں فریق ادھر کے ادھر ہیں. انہوں نے نئی سوسائٹی، پھر اتنے نقصان کے بعد پھر نئی سوسائٹی بنی، وہیں سے وہی بنانی پڑی. تو اب آپ جتنا بھی لڑ لو، کچھ بھی کر لو، آپ کو سوسائٹی ادھر سے ہی بلڈ کرنی ہے. سو بیٹر، اٹس بیٹر فار اس. ڈونٹ ویسٹ یور ٹائم، ڈونٹ ویسٹ یور انرجی آن نیگیٹو ایشوز. لیو them alone. Just leave those rubbish people. Let them talk. اپنا کام کرو، اپنے قائد کی سنو. یہ آپ کا دشمن نہیں ہے، آپ کے ساتھ کھڑا تھا نا، آپ کے ساتھ کھڑا تھا. ارے بابا تا سندھی سائیں GM سید کو متھے سندھ جو کو عاشق دیوانو کو تھی سگے تو چھا، جے منہ کے سندھیت سکھائی، جے منہ کے سندھ سا عشق سکھاयो، جے منہ کے سندھ سمجھائی. ऐं मूंखे इन ॻाल्हि में को बि हिजाब नथो थिए त जेकॾहिं ही शख़्स इहा ई सिंध पंहिंजे उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधियुनि खे, पंहिंजे बचनि खे, पंहिंजी कम्यूनिटी खे, पंहिंजे कबीले खे, पंहिंजी पार्टी खे सम्झाए थो त मां हिन सां बीहंदुसि, मां हिन सां बीहंदुसि, मूंखे को बि हर्ज न आहे, मां हिन सां बीहंदुसि. मां तव्हां सिंधियुनि खे अपील थो कयां, अल्लाह जे वास्ते सीरियस थियो. तव्हां वेड़ न ॾिठी आहे. असां लसानी फसादात ॾिसी चुका आहियूं. 86, 87 वारा छा थियो हुयो? सिंध खे नुक़सान थियो हुयो, फ़ाइदो थियो हुयो? कंहिं लोड़ियो हुयो? सिंधियुनि उर्दू ॻाल्हाइण वारनि लोड़ियो हुयो. कंहिं विड़ायो? थोरो गौर कयो, कंहिं विड़ायो? एस्टेब्लिशमेंट जे एजेंसियुनि जे एजेंटनि विड़ायो. उहे एजेंट असांजे अंदरि हुजनि, उहे दलाल असांजे अंदरि हुजनि, उहे दलाल उर्दू आबादी में हुजनि. असांखे सम्झ खां कमु वठणो आहे. ऐं मां आख़िर में ही तव्हां ॾिसो केॾो कहर पियो थिए. ही महक न्याणी हिंदुनि सां उत्तर सिंध में छा पियो थिए? ही महक न्याणी सां छा पियो थिए? हू न्याणी कोर्ट में चवे थी, कोर्ट चए थी हिन खे जेको आहे, कोर्ट में चवे थी मां मालकनि ॾे वेंदमि, उनखे न ॾियो. हे जेके सरहंदी गादी आहे, हे मियां मिठो आहे, इन्हनि खे फौज, डायरेक्ट फौज जी सपोर्ट आहे त हिते हिंदुनि खे भॼायो ऐं हिते पंजाबियुनि खे ऐं नवनि माण्हुनि खे, ॿियनि क़ौमुनि खे सिंध में कराची में लखा माण्हू पंजाब जा, ॿियनि सूबनि जा, हेॾो होॾो जा आबाद कया पिया वञनि. हिकिड़ी नए सिरे सॼी सिंध में कॉलोनाइज़ेशन पई थिए. उन कॉलोनाइज़ेशन के आप भाई कराची के बादशाह हो, ज्यादा समझदार हो. आप नहीं देख रहे हो कराची में क्या हो रहा है? केमाड़ी में सिंधी रहते हैं अब. पूरी पेरीफेरी, पूरे कराची को देखो कैसे तेजी से धड़ाधड़ धमाधम बिल्डिंगें बन रही है और बाहर के लोग प्रॉपर्टी खरीद रहे हैं, और इसी तरीके से पूरे सिंध में. तो मैं ये गुजारिश करूंगा कि होश के नाखून लो भाई. हम तो अमन और मोहब्बत करने वाले लोग हैं. सिंध जैसा अमन पसंद और साईं GM सैयद के हम जो फॉलोअर हैं, उन जैसा अमन पसंद कोई नहीं होगा. और हम मुस्तकिल अमन चाहते हैं, और मुस्तकिल अमन के लिए, मुस्तकिल अमन जे लाइ आज़ादी ज़रूरी आहे, ऐं आज़ादी जे लाइ जिदोजहद ज़रूरी आहे, ऐं जिदोजहद जे लाइ यकजहती ज़रूरी आहे.
یکجہتی کے لائے منظم آرگنائزیشن ضروری ہے. باقی جیکو آستے آستے ہر کی گال تو سمجھ میں اچی ویندی. ماں ہنن جو شکر گزار آیا جو ہنن مکھے دعوت ڈنی ماں لنڈن آیس خاص طور تے ملیا سے ڈاڈی خوشی تھی. انتہائی ماں ڈاڈو انکریج آیا. اللہ کندو سائیں جی ایم سید سندھ جی دعا سا الطاف حسین ایسا سب جے آزادی پسند آیوں ان کی کامیابی ملتی. آمین ثم آمین. مجھے ڈاکٹر صفدر سرکی صاحب کے تمام خیالات سے یعنی میں کہوں گا کہ اس میں وزن ڈال دوں میں اور اتنا متفق ہوں میں. یعنی اگر سیر کا تھا تو میرا وزن بھی ایک سیر ڈال لیجیے, آپ 2 سیر ڈال لیجیے, 5 سیر ہو جائے گا. تو ساری باتیں لیکن غور کرنے والے کے لیے ہیں, سوچنے والے کے لیے ہیں کہ سوچیں. سول وار کرنی ہے, پیار سے ملنا ہے, پنجابیوں کا غلام بننا ہے, بحریہ ٹاؤن, فضائیہ ٹاؤن, فضائیہ بحریہ فضائیہ, آرمی ٹاؤن, فلاں ٹاؤن, عیدگاہ ٹاؤن, فوجی ٹاؤن, دس ٹاؤن, فلاں ٹاؤن. ابے بابا تمہارے باپ کی جگہ ہے یہ, کیا سمجھ رکھا ہے تم نے؟ ابھی سائی نے بتایا کہ وہ 200 تمام اخباروں میں 200 ارب روپے لے تو لیے زمین سندھ کی, 200 ارب روپے لیے, وہ ارب روپے فوج کی جیب میں گئے. ہمیں کیا ملا؟ سندھ کو کیا ملا؟ ایسا پاکستان جہاں ایسا انصاف ہو ہم کو نامنظور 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 ہے, بالکل نامنظور. اور اب عیسائی نے اپنے بیان میں ایک بات کہی کماڑی کی, کل سے اب تک کماڑی میں ایک زہر یعنی کہہ رہے ہیں گیس نکل رہی ہے جو زہر آلود ہے, زہر ملی ہوئی ہے, زہریلی گیس ہے. وہ زہریلی گیس انسان میں جا رہی ہے, انسان مر رہے ہیں. اب تک 16 آدمی مر چکے ہیں, اب تک 250 اسپتالوں میں داخل ہیں, کچھ وینٹیلیٹر پہ ہیں, مرنے والے ہیں. اب تک اندازہ نہیں ہوا کہ گیس کس کی ہے, کہاں سے آ رہی ہے, کہاں سے نکل رہی ہے. بڑے بڑے کارنامے آپ ٹی وی پہ دیکھتے ہوں گے, یہاں فوج چلی گئی اور فوج نے 2 منٹ میں اس کو ڈھونڈ نکالا. کدھر گئے؟ بھاگ گئے ہیں, یہ ابھی تک پتلونیں نہیں پہنی جا رہی ان سے. کہاں فوجی؟ اس کا مطلب ہے جس ملک میں لوگ انسان مر رہے ہو اور زہریلی گیس کا تعین نہ ہو, وہاں کی فوج اگر وہاں پہنچ کر عوام کو نہ بچا سکے, ایسی فوج کو ختم کر دینا چاہیے. نااہل ہے یہ فوج, نااہل ہے, نااہل ہے. کون دے گا ان بے گناہ مرنے والوں کا حساب؟ تو جناب اب سب کہہ رہے ہوں گے بڑی اچھی بات کہی. جی نہیں, ابھی آگے چلیے. سائیں نے جو بات کہی ہے, یہ مرتے مرتے لوگ مرتے رہیں گے, جگہیں خالی ہوتی رہیں گی, وہ بھی کسی فوجی ٹاؤن کو دی جائے گی جگہ کماڑی کی. یہ ہے رات کی بات. لوگوں کو نکالیں گے ادھر سے لوگ نکالیں گے. بابا ادھر سے نکلو, نکلو بابا سائیں, نکلو نکلو, مر جاؤ گے سائیں, آپ نکلو ادھر سے. وہ زمین خالی ہوتی رہے گی, دسار کھینچ دیں گے, وہ گیس نکلنا بند ہو جائے گی اور ادھر فوج کا ٹاؤن بنے گا. تمہارے باپ جو کوششیں کر رہے ہیں کر لیں بیٹا. اب سندھی اور مہاجر جاگ رہا ہے پنجابیوں. اس دن ہم دل کی گہرائیوں کے ساتھ, میں تو ہوں
لیکن ہم سب جن دل کی گہرائیوں سے ایک ہو گئے. خدا کی قسم ہمیں صرف اعلان کرنا ہوگا. اور اگر کہتے ہیں اعلان سے بات نہیں بنے گی، بات بنے گی کسی اور چیز